हाँ वर्गीस भाई बोलो। खाना हम 7 बजे तक भेजा था नहीं, तब तक वो लोग आ जाइलो। जोश खाते भी हम ही भेज देता नहीं। हाँ ठीक बा। अच्छा एगो बात बोलो कि तारा घर में सबके कैसन बा? वो सब ठीक बा, कोनो बात नहीं के। और राती कन कुछ टचिंग के जुगाड़ हो सकता का? अरे ओकरा बारे में तू चिंता मत कर। तू तो कब से ये सब काम करता ही बड़ा। हाँ या ना? हम काल चाहे परसों तक फोन ना कर पाए। शादी की तैयारी कैसे चलता? अरे मत पूछा यार, बहुत भागम भाग बा। अरे वर्गीस भाई, हम तेरे के बाद में फोन करता नहीं, हमारा क्या अर्जेंट कॉल आवता है। ओके ठीक बा ठीक बा। माई मीठा कम बा। हाँ माँ। हम्म माँ देखा ना ई बुखड़ के का करता। देखा है के का बोली है भुकड़? 2 दिन के बाद दूसरे के घर जाए वाला बिया। और एक बात तो सुनो, हमके बराबर भैया बोल। बोल भैया। भैया देखे ठीक से बुलावे आवेला। माँ आज क्या बनाओ तो तू? चाय बनावता नहीं, बुक्कड़ कहीं के। ए हम देख लेता इन तारा के, रुक जा। ए लड़की के गो बात। ओकरा के इतना परेशान काहे करेला? कुछ दिन बाद तो ये चली जाई नो माँ, हंसती बोलती लड़की। एगो जिम्मेदार लड़की बन जाई ना माँ। अरे तोरा के आज कहूँ जाए के ना बा? और न तका टेंट के एडवांस देवे के बा, फिर फूल के दुकान पे जाए के बा, हॉल के पैसा देवे के बा, ऐसे बहुत सारा काम बा माँ। बेटा कुछ समय पहले हम चिट फंड ले ले रहनी, कबड़ में पैसा रखल बा, उके लेके अपन काम करा। माँ वो सब चिंता मत करा, एकदम टेंशन मत लो। हम बानी नु। चलो हम नहा के आवत नहीं, ठीक बा? हाँ भाई। हाँ हम बाहर जाता नहीं। हाँ तू भी आ जा वहीं पे। हाँ ठीक बा। माँ हाँ वॉशरूम के टूटा हुआ पाइप जोन बावे तो एगो आदमी ठीक करे खातिर आई, पैसा डबल बावे ओकरा के दे ठीक दिया। बा। सुना हाँ? कहाँ जाता रहा? बोला ना। काहे? जंक्शन तक जाता नहीं, कलाबाजी करे खातिर। का भइल? हमका भी चले के बा। अरे 100 गो काम बा हमारा लगे। कुछ दिन बाद हम कबो कबो आइब ना, काम के प्लीज बीच में। हमरा के लेके चला ना। बाद में हमके घूमे के मौका ना मिली, प्लीज लेके चलो ना, प्लीज ना। ये लड़की ठीक बा, हम लेके चलेम, लेकिन एक बार प्यार से भैया बोल। भैया का? भैया। सुना तोरा के याद बका बाबूजी जब मरे रहल, माँ कितना रोवत रहनी ई सोच कर कि अपन फैमिली के का होई, हमार बेटी के का होई। लेकिन हम कब्बो न रोनी, पता बा काहे? काहे कि हमरा पास तू बा और हमके भरोसा रहे कि तू सब कुछ संभाल लेबा। हॉस्टल में हम बहुत सारा रात अकेले रोले बानी, तोहरा के याद करके, तोहरा स्माइल याद करके। हमार एगो और तमन्ना बा। बोल।
हमार स्टेटस छुपा के ऊ स्टूपिड लड़का बना राहुल, ओकरा के हमके छेड़े के बा। चलें? हाँ चलो चला। चलते हैं। अबे यार कितना टाइम हो गई, अभी तक ऊ ना आयल। पता न कब तक असन, बहुत देर हो गई। रुक न तनी, आ जाई। अरे राहुल, अरे ते कहाँ जाता रही? पूछू ना ते अपन बोल। हम तो बस से कन्या के संग बैठल बनी। हम एजा शादी खाते इनवाइट कर आयल बनी। भाई शादी करते रही इसका? ना ना। फिर और राहुल ठीक बना? हाँ हाँ। और का चलत बा आजकल? 2 दिन के बाद हमार शादी बा, तो हार जैसा ना हमार वाला अमेरिका से बा, समझला का? चलो तनी, तोहरा के अगर आवे के बा आ सकेला हमार शादी में। हम्म। बाय। अपन ख्याल रखू।